दोस्तों द विजुअल डायरी तव्हांखे कवरेज ॾींदी रही आहे। जेके इवेंट्स थींदा आहिनि उन हवाले सां ऐं लाइव स्ट्रीमिंग बि थींदी रहंदी आहे। उन खां अलावा मुख़्तलिफ़ डॉक्यूमेंट्रीज़ आहिनि, चाहे सिंध जे कल्चर ते हुजनि, बहिराड़ी जूं पुराणियूं रांदूं हुजनि या बहिराड़ी में जेके बि पुराणियूं जेके रीतूं रस्मूं आहिनि उन हवाले सां बि द विजुअल डायरी पंहिंजो मुसलसल ही कमु जारी रखंदी अचे। जेके बि प्रोग्राम हूंदा आहिनि उहे बि तव्हां द विजुअल डायरी जे प्लेटफॉर्म ते ॾिसंदा आहियो। ऐं तव्हां ॾिठो हूंदो त द विजुअल डायरी मुख़्तलिफ़ जेके वॾा माण्हू आहिनि उन्हनि खां इंटरव्यूज़ बि वरिता। उन खां अलावा हुननि जा मुख़्तलिफ़ टॉपिक्स ते जेके व्यूज़ हुआ उहे बि वरिता। उहे तव्हां यूट्यूब ते उनजा जेके यूट्यूब ते जेको चैनल आहे द विजुअल डायरी जो, उन ते तव्हां आसानी सां उन्हनि खे ॾिसी सघो था। ऐं असांजी नंढी गुज़ारिश बि हूंदी त तव्हां द विजुअल डायरी खे सब्सक्राइब कयो, छाकाणि त तव्हां जो फीडबैक ऐं तव्हांजो रिस्पॉन्स द विजुअल डायरी लाइ इलाही काराइतो आहे। तंहिं करे नंढिड़ो अर्ज़ु आहे इहो, तव्हां सभु दोस्त द विजुअल डायरी जो जेको यूट्यूब चैनल आहे, ख़ासि तौर ते जेको यूट्यूब जो चैनल आहे उनखे तव्हां ज़रूरु लाइक कयो ऐं उनजे जेके वीडियोज़ आहिनि उनखे शेयर कयो ऐं कमेंट्स कयो। ईअं द विजुअल डायरी जो बि उत्साह वधंदो ऐं हुनजी बि जेका आहे दिलि वधीक कमु करण ते चवंदी। तव्हां सभिनि जी वॾी महिरबानी।